बीजेपी दे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बृजेश्वर सिंह राणा ने पार्टी दे वर्करें कन्नै जैश-ए-मोहम्मद दे चीफ मसूद अजहर गी पूरे विश्व च मिलिटेंट करार करने दे मगरा खुशी जाहिर करदे होई आखेआ कि एह् भारत दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी बड्डी जित्त ऐ। मोहम्मद दा जेह्ड़ा सरगना अजहर मसूद, जिसी कल यूएन ने अंतर्राष्ट्रीय आतंकवादी घोषित कीता, ओह्दी खुशी च पूरे देश च इक लैह्र ऐ। बहुत बड़ा मुद्दा, जिस मुद्दे पर पूरा दुनिया दी नज़र ही, ओह् मिगी लगदा ऐ कि मोदी ने बड़े प्रैशर च पूरी दुनिया गी लेआ के इक सच्चाई पेश करके इक आतंकवादी गी अंतर्राष्ट्रीय आतंकवादी घोषित करा। उधमपुर दे चक्खड़धून टिकरी इच सरकारी मिडिल स्कूल इच पानी नेईं होने दी बजह कन्नै स्कूली बच्चे मते परेशान होई गेदे न। उ'नें आखेआ कि स्कूल इच पानी दी टैंकियां ते हैन, पर पीने आस्तै पानी नेईं ऐ। इत्थें तक कि शौचालय दे दरवाजे बी पानी नेईं होने दे कारण परमानेंट उं'दे दरवाजे बंद होई गेदे न। पीएचई एक्सीएन कन्नै इस बारे दी सुध लैने आस्तै कोशिश कीती ते उ'नें आखेआ कि ओह् आउट ऑफ स्टेशन ऐ ते वापस आनियै तौले गै इस समस्या दा हल कड्ढङन। स्कूल बिच बड़ी पानी दी कमी ऐ। असें प्लेटां धोने बिच बी ख'ल्ल टैंकी कोल जाना पौंदा ऐ ते साढ़ी आंटी उत्थै बौली बिच्चा पानी आह्नदियां, ओह्दे बिच रुट्टी बनांदियां। अस घरा बोतल लेइयै आन्ने होन्ने पानी पीने ताईं। साढ़े स्कूल पानी दी समस्या ऐ, असें बड़े दूरा पानी आह्नना पौंदा ऐ। साढ़ी आंटी जो साढ़ी कुक ऐ, ओह् पानी जो बौली दा आह्नियै रुट्टी बनांदियां न। ते साढ़ी सरकार कोला एह् रिक्वैस्ट ऐ कि असें जल्दी कोला जल्दी पानी दा अरेंजमैंट करी देन। लेकिन ज़्यादा प्रॉब्लम साढ़े स्कूल पानी दी ऐ। पानी मतलब सर, आंदा ते ऐ, लेकिन साढ़े स्कूल मतलब टैंकी तक पानी पुजदा निं ऐ। असें मतलब जां इद्धर अपने स्कूल च तिन्न टैंकियां लाई दियां, 1000-1000 लीटर दियां दो टैंकियां, एह्दे अलावा इक 500 लीटर दी इक टैंकी होर लाई दी ऐ, लेकिन उं'दे टैंकियें दा कोई फंड निं ऐ। जेल्लै पानी निं आंदा ते टैंकियां कोई फायदा निं ऐ। मंदरै नाल ही मंदरै टैंकी ऐ ते बच्चें आखना, "जाओ उत्थै अपनियां तुस प्लेटां धोई आओ," क्योंकि साढ़े कोल होर कोई अल्टरनेट नेईं ऐ। पर अस अथॉरिटी कोल इ'यै अपील करने कि साढ़ी मतलब जे पानी जेह्ड़ी प्रॉब्लम ऐ, असें पाइपां चाहिदियां, 10-12 पाइपां चाहिदियां, ओह् पाइपां असें प्रोवाइड कीती जान। कन्नै असें प्रॉपरली दिक्खेआ जा कि पानी जेह्ड़ा साढ़ी टैंकी की निं पवा दा ऐ। जिला सांबा दे किश ग्रां कलोहा, कुपड़ी ते कपाई दे लोकें गी ग्राएं च इक दरेआ होने कारण परेशानी आवा करदी ऐ। लोकें दा आखना ऐ कि जिस बेल्लै बरसात होंदी ऐ ते दरेआ च मता पानी होने दी बजह कन्नै सारे ग्रां दा आपे विच संपर्क टुट्टी जांदा ऐ। उ'नें आखेआ कि अगर सरकार बड्डा पुल नेईं बनाई सकदी ते कम से कम निक्की जेही पुली गै बनाई दे, ताकि लोकें गी पानियै बिच्चों आने जाने दी परेशानी नेईं होऐ। बहुत ज्यादा औंदी जी। पैह्ले जोर शोर हा ते इन्ना इन्ना पानी टप्पी जंदे हे, हून सानूं गोडे गोडे बी टपोंदा ऐ। एह् थोह्ड़ा मता डैम बनेआ ते 2 फुट रस्ता ऐ उत्थै, ते गुजरी जन्ने आं। ते इत्थै बनी जा तां बहुत गै ज्यादा बेनिफिट ऐ। इसी 4-5 दिन होई। हां, महां बड़ी भारी। ते बनी जा तां ठीक ऐ। हां, एह् खंभे खुंभे आह्ला गै बनी जा तां ठीक ऐ। हां। में आखेआ बुरी हालत ऐ महाराज। लंघने गी नेईं रस्ता कोई बी ऐ, कोई पानी आई जा तां कोई बमार होई जा तां बस प्रॉब्लम बड़ी ऐ असेंगी। चाह्न्ने आं अस माड़ा मुट्टा लंघने गी इत्थै पुल होई जा जां कोई गड्डी माड़ी मुट्टी लंघी जा, ते होर असें केह् चाहिदा सर? श्री जगन्नाथ रथ यात्रा कमेटी दी तरफा अज्ज जम्मू च रथ यात्रा दा आयोजन कीता गेआ। ज्हारें दी संख्या च लोक इस यात्रा दा हिस्सा बने। लोकें दे चेहरे उप्पर खुशी इन्नी कि श्रद्धा भाव कन्नै जम्मू कश्मीर च शांति और खुशहाली दी भगवान कन्नै प्रार्थना करदे होए पूरे 9 किलोमीटर दे रस्ते च पैदल चलिए ते कन्नै हरे रामा हरे कृष्णा दी धुन च मगन होइयै नच्चदे होए अपनी यात्रा पूरी कीती। इक भक्ति वाला पूरा इक वातावरण इत्थै अज्ज साढ़ा बनी गेदा वे। और इसी वातावरण असी अज्ज भगवान जगन्नाथ नूं कहने आं, इयो खुशियां, इयो सुख पूरे साल वर्ष चलदा रवे ते साढ़ा जेह्ड़ा प्रदेश ऐ सब तों ज्यादा भव्य ते विशाल बने। अज्ज 7 साल होई गे साढ़ी एह् रथ यात्रा जम्मू च निकलदे। बाहर तों काफी दुनिया आई दी ऐ। में बी चाह्न्नी आं जो इस लाइव गी दिक्खा दा ऐ जां इस साल आई सकदा ऐ जां नैक्सट टाइम आवै, साढ़ी इस रथ यात्रा च पूरा पूरा हिस्सा लैवै। और अस चाह्न्ने आं कि तुस सारे मिली जुलियै इत्थै आओ रथ यात्रा। सुरनकोट तहसील च पौंदे पोठा बाईपास उप्पर जम्मू थमां पुंछ जा करदा डीजल टैंकर शिड़का उप्पर पलटी गेआ और ड्राइवर मौके स्थल उप्परूं फरार होई गेआ, जदकि सह चालक घायल होई गेआ। हादसे दा पता चलदे गै शिड़के उप्पर मौजूद सेना दी 156 टीए बटालियन दी आरओपी ने घायल सह चालक गी दुर्घटनाग्रस्त टैंकर चुआं बाहर कड्ढी मरहम पट्टी करी उपजिला अस्पताल सुरनकोट पजाया ते लोकल लोकें दा आखना ऐ कि शिड़कें दी खस्ता हालत होने दे बजह कन्नै आए दिन इत्थै हादसे होंदे न। मेंढर तहसील दे मुख्यालय दे बाहर किसान मजदूर यूनियन दी तरफा अपनी मांगें गी लेइयै रोष प्रदर्शन कीता। यूनियन दे प्रधान अब्दुल मजीद होरें बाकी वर्करें कन्नै तहसीलदार गी ज्ञापन सौंपदे होई आरोप लाया कि उ'नेंगी सरकारी योजना दा कोई बी लाभ अजें तक नेईं थ्होआ। उ'नें तहसीलदार हुंदे कन्नै अपील बी करदे होई आखेआ कि रमजान शुरू होने दे पैह्ले उंदियां मांगां पूरियां कीतियां जान। कठुआ यूनियन दे सफाई कर्मचारियें अपनी मांग गी लेइयै म्युनिसिपल काउंसल दे खिलाफ नारेबाजी करी विभाग उप्पर इल्जाम लांदे होई आखेआ कि सारे कर्मचारी रोज कम्मा पर आंदे न, पर ना ते उ'नेंगी तनखाह थ्होंदी ऐ और ना ही उ'नेंगी परमानेंट कीता जांदा ऐ। पिछले किश समां पैह्ले प्रधानमंत्री हुंदी तरफा सफाई कर्मचारियें दे पैर धोने गी मजाक दसदे होई आखेआ कि जमीनी स्तर उप्पर कर्मचारियें दी हालत बड़ी माड़ी ऐ। साढ़ी 2.5 दिन दी जेह्ड़ी पे ऐ, इन्हां ने सानूं बोलेआ हा, साढ़े चेयरमैन ने सानूं बोलेआ हा कि तुस कम्म करो, तुहानूं पक्का गै 100% मैं तुहानूं प्रामिस करना कि तुहानूं एह् जेह्ड़ी ऐ तुहाडी 2.5 दिन दी पे।